नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। अउ मोर तबीयत थोड़ा ठीक नहीं है संगवारी हो, मैं बता नहीं सकों, लेकिन थोड़ा सा अभी डाउन चलत हे, है ना। अउ ये देखो माँ हा, अभी संझा के बेरा है संगवारी हो, अउ संझा के बेरा में मैं अभी ब्लॉग के शुरुआत करत हूँ, है ना। तो देखो संगवारी हो, ये दे, ए तरफ बनत हे दे, ये देखो, ये कुम्हड़ा के भाजी नौ अभी तोड़े हस। का सब्जी? टमाटर वमाटर ला ली। आय? धनिया। अब ये देखो संगवारी हो, ए डहान हे, ये दे चना दाल। चना दाल में मैं ह बनाहूँ अभी कुम्हड़ा के सब्जी। बहुत दिन के बाद बनात हूँ संगवारी हो, है ना। सस्ता रथे वहाँ। हाँ। कहाँ था? कहाँ के? ये देखो, ये दे, एला तोड़िस हे संगवारी हो, यहाँ के ला, कुम्हड़ा भाजी ला, है ना। अभी, मतलब, अभी शाम की बर सब्जी नहीं रहिस हे, ओकर वजह से अभी सब्जी बर एला फरे त नहीं संगवारी हो, नान नान लोई धर के बस ए हो जाथे, गल जाथे, है ना। तो तेकर सेती ना मस्त ये दे, ये देखो, ये दे टिप टिप ला तोड़िस हे, ये दे एकरे मन के, ये दे एकरे मन के, है ना। अब ये देखो दाल, एला मैं हा अभी गरम पानी में भिजोहूँ, है ना। तो ये दे माँ हा सुधारत हावे, एला भी गरम पानी में डाल देथों फिलहाल। ये देखो माँ हा ये दे सुधार डरिस, वाह, नान नान कुम्हड़ा तको काट दिस का? तो। इही में डालबो नु? तो बनेला। हाँ, चुप हो। गुदगुद ले चूर जाही हो तो। ये देखो संगवारी हो, नान नान कुम्हड़ा तको निकले रिस, तेला तको माँ हा काट कुटी के डाल दिस, अउ डहान मोर दार के सीटी बाज गे, है ना। ये देखो, ये देखो, गल जही कथे ना वो। ये देखो मस्त। आटा है कि नहीं हो? बहुत दिनों के बाद। आटा हवे? ज्यादा कन नी होही। बबलू आशीष रोटी बनाए ल कहा था इसके। ज्यादा कन नी होही, लेकिन अउ मंगाए लगही। उही नी कहि दे रहते सुडान लान के के। तो कतिक जाने, कतिक जाने। तो ई डाहन ले मंगा घर तरफ ले। के बजे बनाही, त के बजे ही ऐसे नी पूछे रहती तब। तब समझ में आतिस। ये देखो संगवारी हो, ये दे भाजी। के ठन हे बना के रखे। अउ अभी बनाहूँ मैं, माँ के मोबाइल ह गोठियावत हे संगवारी हो। आय, महंगी हे त दादा। ओकर ले त हमरे गाँव सस्ता रथे। 50 के 1.5 किलो कथे टमाटर। धनिया मेथी ले आबे अउ। कोन गाँव हरे? कोन जनी, कोन? 50 के 1.5 किलो। सब्जी अउ कहीं कुछ ले आना, गोभी वोभी ले आ। मत लाता। पालक वालक ले आ, पालक। तो संगवारी हो, देख सकते हो, दे पूरा सुधरा गे। अब मैं बनाहूँ एला, भाजी ला। अभी शाम की भाजी। मत ला महंगी, महंगी हे त मत ला। धनिया मेथी ले आ बस। संगवारी हो, फिलहाल देख सकथो, ये दे अभी सब्जी बनाए के स्टार्ट हो गए हे हमर, है ना। ये देखो, एक में फोरन दे हूँ मिर्ची, प्याज, लहसुन के, है ना, तड़का लगा के। देख सकथो संगवारी हो, एक तरफ तलात हावे। ओकर बाद डालहूँ अभी भाजी ला। संगवारी हो, फिलहाल मैं एदे भाजी डालत हों, है ना। संगवारी हो, देख सकथो, अभी डालत हों मेहा दाल, है ना, ये देखो। तो संगवारी हो, कुमड़ा भाजी भुंजावत हे हमर, है ना, ये देखो। अउ आप मन कइसे बनाथो संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में बताहू। मैं तो अइसने बनाहूँ संगवारी हो, है ना। ये देखो।